ए गा बैगा बबा, देख तो गा, हमर संगवारी बइहा गे हे। ओ दिन के पुष्पा पिक्चर देख के आ रहिस, तब ले साले एखर दिमाग खराब हो गे हे, खाली पुष्पा पुष्पा कहत रहिथे। हव गा, देख तो ये साले ह बइहा गे हे, पुष्पा पुष्पा कहिके करत रहिथे। पुष्पा, पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला। बैगा, बैगा राज, मैं फूकेगा नहीं साला। तहू कइसे करथस गा? का हे गा, महूं ओ दिन के पुष्पा पिक्चर देख के आ गे हंव, तब से महूं ला वइसने वइसने लगथे साले ला। लेकिन फिर भी तोर दोस्त ला फूके के कोशिश करहूं साले ला। पुष्पा, पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला। ला तोर दोस्त ला आगे डहर। सामने डहर तें हा। बोल, पुष्पा, पुष्पा राज, मैं फुकवाएगा नहीं साला। ए ददा, ए तो साले ह फुकवाएगा नहीं बोलत हे। ढूंढ डालूंगा सबको साले को। तोर संगवारी ह मोर संग नइ सुधरे गा, जा तें हा दूसरा डहर फुकवाए बर। फूक दे ना गो, ठीक कर दे ना गा, हमन कइसे करबो अब? अरे ददा, मैं नइ फूक सकंव ददा, मैं खुद वइसने हंव। पुष्पा, पुष्पा राज, मैं फूकेगा नहीं साला। चल रे ददा, एमन ले जाबो रे ददा, भागो चलो। अब कहाँ जाबो त भैया, काखर तीरन ठीक करवाबो एला? अबे मोर ममा गाँव में एक झन डॉक्टर हे, ओ साले ठीक कर दिही। चल उही डॉक्टर तीरन जाबो सब झन ह। हव चल त साले उही डॉक्टर तीरन जाबो यार। ए गा डॉक्टर, हमर दोस्त ला देख तो गा, एला पुष्पा के भूत सवार हो गे, साले ह पुष्पा राज, पुष्पा राज कहत हे। हव गा, देख तो साले ला, भूत सवार हो गे पुष्पा के, खाली पुष्पा पुष्पा के नाम रटत हे। हव डॉक्टर, डॉक्टर राज, मैं चेक करेगा नहीं साला। अगा तहूं कइसे करथस गा, बइहा असन, तहूं ला पुष्पा के भूत सवार हो गे हे का? हव का हे गा, महूं ओ दिन के पुष्पा पिक्चर ला देख के आ गे हंव, तब से मोरो ल वइसने होवत हे मोरो दिमाग ह। पुष्पा, पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला। ए देख ना गा, कइसे कइसे करत, चेक कर एला। हव ठीक हे, टेंशन मत ले, तोर दोस्त ल मैं ठीक कर दूहूं। तोर दोस्त ल एक खटिया म सोवा। पुष्पा, पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला। तोर दोस्त ल चेक करे के कोशिश करत हंव साले ला मैं। पुष्पा, पुष्पा राज काट डालेगा साले सबको। अगा एखर दिमाग में पूरा पुष्पा पुष्पा घूमत हे, एला साले मैं ठीक नइ कर सकंव। ए दे, एखर दिमाग पूरा पुष्पा घूम गे साले ला। जाओ तुमन दूसरा तीरन लेगो, मैं एला ठीक नइ कर सकंव। अब गा एला कहाँ लेगबो गा, एला त अभीचे बैगा तीरन ले लावत हन। पुष्पा, पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला। अबे, अब एला कहाँ लेगबो बे? अबे मोला, मोर तीरन एक ठो आइडिया हे, चल अब एला साधु बाबा तीरन लेगबो। हमर ना नाना गाँव में एक ठन साधु हे, वो सब ला ठीक कर देथे, कइसनो हे रहे। चल त ठीक भाई, तोर उहें लेग भाई, नाना गाँव में टूरा ल ठीक करवाए बर। हाँ चल जाबो साले ला। ए गा साधु महाराज, हमर दोस्त ला देख तो गा, एला पुष्पा के भूत सवार हो गे हे। ए का पुष्पा होथे जी? अगा हमन ओ दिन पुष्पा पिक्चर देखे बर गे रहेन त ओखरे भूत सवार हो गे साले ला। एखर दिमाग पूरा हिल गे हे, पूरा पुष्पा भरा गे एखर दिमाग में, ओला ठीक करना हे। पुष्पा, पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला। ए दे देखत हस गा कइसे करत तेला? एला ठीक कर दे साधु बाबा, जल्दी कन गा। हाँ ठीक हे, मैं ठीक कर दूहूं एला। अली बली चंडी, मैं कोई छोटे मोटे साधु बाबा नो हरंव। आदमी मन ला एक बार में ठीक कर देथंव। मैं तोला एक ठन जड़ी बूटी देवत हंव बेटा, ओला खवा देबे, ए ठीक हो जाही तहाँ ले। हव साधु बाबा, जल्दी कन दे गा, एला ठीक करना हे। ए ले बेटा जड़ी बूटी, एला भैंसा हागे मिला के खवा देबे तेहा। छी गा साले ला, ते काय काय बोलत हस, ओमा कइसे खवाबो गा हमन ह गा? अब तोर दोस्त ला ठीक करना हे त तोला तो करेच ला लगही। हव बे, ले ना बे, खवा देबो, ठीक हो जाही तहाँ ले। हव ले ठीक हे, त गा दे गा जड़ी बूटी ला हमन ला। ए दे टूरा ला खवा देथंव साले ला, तहन ठीक हो जाही। अबे साले, मोला ते का खवावत हस बे? पुष्पा, पुष्पा राज, मैं खाऊंगा नहीं साला। चुप बे, चुपचाप खा साले। अबे हमन कहाँ आ गेन बे? अबे कोन साधु हरे बे? अबे लगथे टूरा के अब दिमाग वापस आ गे साले, पुष्पा के भूत उतर गे तइसे लगत हे। हव चल ठीक हे भैया, एखर भूत उतर गे कम से कम। अबे तोला पुष्पा के भूत सवार हो गे रहिस रे साले। अरे ददा रे, मोला का हो गे रहिस रे ददा? चलो साले हो, चलो सब झन अब घर जाबो। हव चलो गा, चलो घर जाबो।